351 धारा हे संविधान के, जो मोर पास में रखे, 351 धारा के 350 क, ये 351 धारा, ओमा हवय हिंदी के विकास के लिए। हिंदी पूरा देश के लिए एक सामान्य कॉमन भाषा अभी तक नहीं बन पाए हे, बहुत से कमी हो, तो वो कमी ला पूरा करे खातिर बर जौन जौन भाषा से सहयोग लिया जा सकत हे, जौन शब्द हिंदी में नहीं है, जौन भाव के, जो कार्य के लिए जो आवश्यक लगथे, वो शब्द हिंदी में नहीं है, अभाव है, तो तेलुगु से मिलत हे का, तेलुगु भाषा से ले लो, बंगाली से मिलत हे का, बंगाली से ले लो। ऐसे करके आठवीं अनुसूची वो भाषा मन की सूची है कि कौन कौन भाषा से उधार लेकर के छत्तीसगढ़ी, ये हिंदी की जो कमी है, ओला पूरा करे जा सकत है। वो पहली 15 ठन भाषा रहिस हवय आठवीं अनुसूची में, और वही चल के आज के तारीख में 22 भाषा हवय, और 36 ठन भाषा आठवीं अनुसूची में शामिल होए के प्रस्ताव केंद्र सरकार गे सूची मोर तीर में, ओमा छत्तीसगढ़ी भी शामिल है, ओमा गोंडी भी शामिल हवय, ओमा भोजपुरी भी शामिल हवय, मगर ओकर बवाल खड़ा हो जाही करके, और अतेक सब झन कहाथे हमका छत्तीसगढ़ी अलग आठवीं अनुसूची में स्थान दो, हिंदी से अलग भाषा के दर्जा चाहत हे 36 ठन भाषा भाषी मन। काहे कि हिंदी के दबाव महसूस करत हो, हिंदी के कारण से हमर भाषा नंदात जात हवे, उनकर महसूस होए, वो सूची लिस्ट हवय, थोड़ा खोजना पड़ी, पर यही वहाँ लिस्ट है पूरा 36 ठन भाषा पूरे देश भर के। वहाँ यूपी के भी 10-15 ठन भाषा हवय, वो भोजपुरी तो सबसे प्रमुख है, वो कई बार मांग ओकर उठ चुके हवय। मैथिली तो पा गई स्थान। ठीक, एक ये हो गए कि आठवीं अनुसूची ले लेके जेन हे एक भ्रम फैलाए जात हे, ये भ्रम मन एक दो, जौन मन नहीं जाने, ओकर बीच में भ्रम फैलाथे। जौन मन जानत है कि आठवीं अनुसूची के कोई मतलब नहीं है सरकारी कामकाज और पढ़ाई लिखाई पे, वो धूर्तता करत है। ये मंत्री, ये नेता, ये विधायक, ये अधिकारी, ये सब बयान देथे, का मतलब है फिर? हाँ, ये गलत है। वो आवे मोर सामने, मैं डॉक्यूमेंट बताऊं, ये विधानसभा में शपथ लेहे के बात आइस, तो यही अड़ंगा डाले रहिसे कि आठवीं अनुसूची में छत्तीसगढ़ी नहीं है, तेकर सेती नहीं हो सके। फिर रामविचार नेताम के राज्यपाल किया, कैसे छत्तीसगढ़ी में शपथ ग्रहण होइस? यही विधानसभा में जौन मुख्यमंत्री है, मंत्री पद के शपथ छत्तीसगढ़ी में नहीं लीस, विधानसभा में छत्तीसगढ़ी में कैसे? अरे, मोर ख्याल है कि 15-20 जन छत्तीसगढ़ी में शपथ ले रहिन विधानसभा विधायक की, और रामविचार नेताम तो मंत्री पद की। ये सवाल तो भूपेश बघेल के समय भी आइस। भूपेश बघेल छत्तीसगढ़ी में शपथ लेना चाहत रहिस, लेकिन रोक दिस ओला। हाँ, ओकर कारण ये अड़िन नहीं ना। असल बात का है, क्षमा करिहा, मैं दुख के साथ कहूँ, जैसना भाव हवय मराठी में, पंजाबी में, सिंधी में, अपन भाषा के बारे में, वैसे नेता नौकरशाह में नहीं है। डंके के चोट पे कहत हंव मैं, ललकार कर कहत हंव मैं, ये छत्तीसगढ़ के नेता नौकरशाह मन में वो भाव जो पूरे दक्षिण भारत में है, पूरे पूर्वोत्तर भारत में हवय, उड़ीसा में हवय, आसाम में है, महाराष्ट्र में, गुजरात में है, पंजाब में है, ऐसे भाव नहीं है। खड़े करे मोला अपन सामने कटघरा में खड़ा, मोला सजा देने दे। जब इकर भीतर नहीं है तो सामान्य समाज में कहाँ ले आही? और यही अड़चन विष्णुदेव साय के मा भी आगे। ये सबके मा है, वो भाव नहीं है जो एक मराठी पंजाबी के भीतर में हवय, वो कोई भी हो जाए, नाम के कारण मैं तू पूछत हा, वो मैं नहीं कह सकों कौन नाम है, पर खुलेआम पे नेता नौकरशाह मन में छत्तीसगढ़ के वैसना छत्तीसगढ़ी भाषा के प्रति जो भक्ति चाहिए, प्रेम हो सकत है, भक्ति के मतलब समर्पण चाहिए। अगर समर्पण नहीं तो आज तक काम काज भी होए लगतिस।